ए दिखत हवय गाड़ी के चक्का बरोबर, त ए का हरे संगवारी हो, आप मन ल मैं बतावत हव। ए हरे इरेजर, यहू लइका धर के आ रिहिसे अउ दो ठन धर के आ रिहिस, त मैं केहेंव, "अब तुमन गाड़ी लुहू, तेमा चक्का झन लगवाओ, इही ला लगवा लुहू," कहिके। त लइका मन ह खुश होगे, "हाँ मैडम, इही ला लगवा लेबो हमन ह," कहिके। अउ एला देहों त वापिस धर घलो लिस हवय अउ खुश घलो होगिस संगवारी हो। अउ दिखाइसे मोला यहाँ दे चाकू, त मैं केहेंव, "तुमन ह तुहर मैडम हरो रे, तुमन मोला चाकू ल दिखात हव," कहिके। त बताइस, "नहीं मैडम, ए ह चाकू नो हे, पेन हरे," कहिके। त मैं केहेंव, "झूठ बोलथव तुमन ह अपन मैडम तिरन," कहिके। त "नहीं मैडम, ए ह पेन हरे," कहिके दिखाइस। त मैं केहेंव, "खोल तो," कहिके। त ओला खोलिस हवय संगवारी हो, त मैं देखे हव, त ए सही म पेन रिहिसे। आपो मन ल दिखात हव वीडियो के माध्यम से। अउ कोन कोन अइसने पेन देखे हो, कमेंट म जरूर बताओ संगवारी हो। अउ एक ठन अउ पेन देखे हो, ते ग्लिटर वाले रिहिसे, ए खेले बर, टाइम पास करे बर हरे, पढ़ई कम, खेलई जादा होही एमा, अउ लिखही भी कम। त मैं केहेंव, "एहू खिलौना होही," कहिके, यूनिकॉर्न वाले। त किहिसे, "यूनिकॉर्न वाले पेन हरे मैडम, यहू ह," कहिके। त मैं देख के अकबका गे रेहेंव संगवारी हो कि ये का पेन हरे नवा वाले कहिके। तहन एक ठन अउ चीज दिखाइस संगवारी हो, यहू नया डिजाइन में रहिस, त मैं देखे हव, मैं केहेंव, "ये घड़ी ल काबर तुमन लाव रे, नान नान लइका हो," कहिके। त ओमन किहिसे, "एमा तो रबर अउ झाड़ू घलो हेवे मैडम," कहिके। त मैं केहेंव, "दिखा," कहिके। त ए डहान ले छिलथे, ए डहान ले बहारथे अपन कचरा मन ल, लिखे रहिथे तेन ल, कहिके। अब मिलबो हमर दूसर ब्लॉग म। Thank you for watching.